ये 11 रुपया लगही और ये ह 12 रुपया के आही। बोरोसिल में है, एक नंबर चीज है भाई। एकर ज्यादा डिमांड है। हाँ, अब्बड़ डिमांड है भैया। एक नंबर डिजाइन है भाई, पूरा तीनों सेट है सब। ये 20 रुपया डब्बा वाले है, 2 दर्जन वाले। ये भी 60 रुपया के 3 दर्जन है एमा। 310 वाले भैया। अच्छा, 310। चूड़ा है ये। चूड़ा हरे का? हाँ। हाँ। ये आजकल अभी शादी ब्याह में चलत है, एक नंबर चीज है भाई। अरे वाह। नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं आया हूँ श्री राम बैंगल स्टोर, पेटी लाइन, गोल बाजार, रायपुर में। और ये चूड़ी के थोक दुकान हरे संगवारी हो। पूरा आप मन ला ये दुकान ला घुमाहूँ, कैसन कैसन प्रकार के चूड़ी है, का का रेट के हवे चूड़ी, तो बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो चलो आप मन ला दिखाथन। श्री राम बैंगल स्टोर जाए के रास्ता आप मन ला बता देना चाहत हूँ, ये हरे शारदा चौक और ये तरफ से जो है श्री राम बैंगल स्टोर से जाथे बंजारी रोड, ये दे पास में रवि भवन है, आगे जाहू तो जय स्तंभ चौक है। तो आप मन ला पूरा रास्ता दिखाहूँ कैसे जाहू तेला। ये बंजारी रोड हरे, एक बार फिर से आप मन ला बता देना चाहत हूँ, आप मन ठीक से देखो, आराम से जा सकत हो ये वीडियो के माध्यम से। चलो, एकदम पास में है रवि भवन के पास और सीधा सीधा जाना है, आप मन ला कहीं मुड़ना नहीं है अभी फिलहाल। बंजारी मंदिर के पास से हमन ला आगे मुड़ना है, तो पूरा आप मन हा देखो ये वीडियो ला। सीधा सीधा जात हन, अभी भी कहीं मुड़े नहीं है। ये बंजारी मंदिर है, देख सकत हो आप मन हा। और ये श्री राम बैंगल स्टोर के पुराना दुकान है, गुलाब राय करके है ये दे, ये पुराना दुकान ही था। और ये बाजू में मंदिर है, बंजारी मंदिर। बंजारी मंदिर के पास से ये ओम ड्राई फ्रूट्स करके लिखा है, वो तरफ वाले रास्ता में जाना है। और आगे थोड़ा सा जाबो, फिर लेफ्ट साइड मुड़ना है। ये ट्रांसफार्मर आप मन ला दिखाई देत होही, देख सकत हो, छोटे से पान ठेला भी है। और यहाँ से लेफ्ट साइड ये देखो, श्री राम बैंगल स्टोर करके दिखाई देत होही आप मन ला। और ये आगे हमन ह श्री राम बैंगल स्टोर। तो संगवारी हो, अब अंदर जाथन दुकान के और देखथन कैसन कैसन प्रकार के चूड़ी है। ये बाहर से कुछ इस तरह से दिखाई देथे श्री राम बैंगल्स चूड़ी के थोक दुकान। हमर बीच में भैया है, ये दुकान के ओनर। भैया, सबले पहले अपन नाम बताहू। मैं हा धर्मेंद्र सिंह परिहार हूँ, श्री राम बैंगल के संचालक। जी भैया, चूड़ी दिखाओ आप मन फिर। तो ये एक नंबर है भैया, सस्ता एकदम टिकाऊ, एक नंबर चीज है। मेला ठेला एले में चलथे। ये 11 रुपया लगही। अउ डिजाइन है, एमा 25 ठन डिजाइन है भाई रे। ये सब भाई मन के अभी चलन ह ज्यादा चलत हे। का हे भैया, आजकल का हे, मेला एला अउ बहिनी मन भी ज्यादा पसंद करत हे एला। अउ भैया मन ह सब गांव-गांव में के आथे अपन बेचे बर। चलो ठीक है, अब ये सस्ता वाला हमन ह देख डरेन, अउ कैसन कैसन चूड़ी अब दिखाहू आप मन ह भैया? ये है चाइना वाले भैया। अच्छा। अभी चलत हे बोरोसिल। बोरोसिल? हाँ, बोरोसिल भैया, बहुत चलत हे एकदम। अच्छा। क्वालिटी नंबर 1 है। ये है 16 रुपये के आही, एक नंबर चीज है भैया। 16 रुपये के दो हाँ भैया, हाँ, सबसे सस्ता रायपुर में, सबसे सस्ता रेट है। जी। एकर ये 15 डिजाइन है एमा। 15 डिजाइन मिलही एमे। हाँ, और ये है 12 रुपया के आही। अच्छा। एकर भी 10 डिजाइन है एमा। 10 डिजाइन है। हाँ। पूरा लाइन से सब। हाँ, हाँ, ये सब ये 16 रुपया वाले है और वो 12 रुपया वाले। जी। तो देख सकत हो संगवारी हो, आप मन ह यहाँ के जो है कलेक्शन ला दिखात हन, एक से एक अलग-अलग सब कलर में बहुत सारा कलेक्शन देखे बर मिलही। और ये मेटल के भी है, ये हमर सब बॉम्बे वाले मन है, चलत है सब, एक नंबर चीज है भैया। अरे वाह। यह 40 रुपए के है। सस्तम सस्ता एकदम। हाँ। Best quality. Best quality के साथ। हाँ। जी। अब एक डिब्बा मन में पूरा रखा है ते मन ह? वो 70 रुपया, 60 रुपया, ज्यादा नहीं है, सस्ता ही छे। हाँ। काहे ज्यादा रेट वाले नहीं रखन भाई, काहे सब आथे ना गाँव वाले मन ह, एकर 60 रुपया के। दूसर दुकान में 80 रुपया, 90 रुपया बिकथे भाई रे। एक ये है एमा के मेटल वाले, ये भी 60 रुपया के 3 दर्जन है एमा। ठीक है, एमा भी 10 कलर है एमा। एक ठन ये मोती वाले है, ये 70 रुपया वाले। 70 रुपये वाला है? हाँ भाई, मोती वाला? आठ ठन है, आठ पीस वाले, हाँ। अच्छा। अभी बहुत चलत हे एकदम। ये कैसन के प्रकार के साइज में मिलही? एमा 2.25, 2.6, 2.8 सब साइज के मिलही। है ना? अउ अंदर में भाई तोड़ा वोड़ा हे। अउ एक ठन एमा के हे मोती वाले, ये अब्बड़ चलथे एकदम, क्वालिटी नंबर 1। एखर मार्केट में डिमांड ज्यादा रहिथे। हाँ, 60 रुपया के हे चार ठन। एक नंबर चीज है। ये तोड़ा में है प्लेन वाले। अच्छा। 110 रुपया तोड़ा है भाई। 110 रुपया में के पीस रहिथे? 12 दर्जन के। 12 दर्जन ना? हाँ। अच्छा। और ये 190 रुपया के 20 दर्जन वाले। 190 रुपया के 20 दर्जन ये। हाँ, एक नंबर चीज है। एक नंबर। ये सब शहर वाले, गांव वाले, सब ये मन आथे। अच्छा। और ये क्या है, सब अपन स्टोर वाले मन हे, भैया मन हा, सब ले जाथे भाई रे। जी, अब ये तरफ हे ते मन हा? ये में वेलवेट के हे सब, ये 19 रुपया डब्बा, 2 दर्जन के। एक नंबर क्वालिटी है भाई। अच्छा, ये वेलवेट है पूरा? हाँ, एकर 50-60 कलर है वेलवेट के। हाँ, हाँ। और साइज में? साइज में वही 2.8, 2.6, 2.4, 2 आना, सब साइज है के। और एमा के ले जा, ये 20 रुपया ले भाई। 20 रुपया वाले? हाँ देवांगन, ये सब ये 20 रुपया डब्बा वाले है, 2 दर्जन वाले। अच्छा। और ये है 28 रुपया डब्बा ही। 1 दर्जन वाले, ये 12 ठन आथे। एकर क्वालिटी अलग है भाई रे। एकर 50 डिजाइन है भैया। क्वालिटी एक नंबर है ये। क्वालिटी में कोई कमी नहीं है क्या? नहीं है, एकदम ठोक पीट के ही बतात हों मैं हा। ये दे भाई, 32 रुपया ले है। 32 रुपये वाले? हाँ, जर्किन स्टोन वाले। Jerkin stone? हाँ। अच्छा। ये सब डिजाइन लगे अउ 25 कलर है एमा। और एमा के है 60 रुपया डब्बा। और गिराहिक मन आही तो अउ कम, 40 कलर मिलही एमा। 18 डिजाइन है एमा। बारीकी से आप मन देख सकत हो संगवारी हो डिजाइन ला, कितना बढ़िया बढ़िया डिजाइन में ये चूड़ी दिखाई देत हे वही। चलो ठीक भैया, अउ कति देखबो? और ये डहर भाई रे प्लेन में भी है। हाँ, हाँ। ये चाइना वाले है, 110 रुपया। हाँ। है ना? 110 है, हाँ, के दर्जन? 12 दर्जन। 12 दर्जन ना? हाँ, सब साइज मिलही एमा। हाँ, हाँ। चलो ठीक है। के साल पुराना दुकान है भैया? ये 20 साल हो गए भाई। 20 साल? हाँ। अच्छा, ये अब नीचे में हमन आगे, मतलब एक ये सब जरी वाले है। जरी वाला? हाँ, 130 रुपये तोड़ा है, 140 है, अलग अलग किस्म के है। हाँ। क्वालिटी सब अलग सब में 12 दर्जन? हाँ, सब 12। सब 12 दर्जन का हाथ है। ठीक। और ये है 190 वाले, 170 रुपया के। 170 रुपया के? हाँ, एमा 10 दर्जन के है। ठीक है भाई। जी। एमा भी है 10-50 कलर। कलर आप मन देख सकत हो, सब स्टॉक में रखाए हुए है। और ये सब पैकेट? ये सब वो वही है भाई, कटिंग वटिंग, हाँ। कटिंग वटिंग वाला ना? हाँ। चला। ये सब जरी वाले है, एमा के। जरी वाला। हाँ। जैसे एमा के है, एक आध तोड़ा खोल के दिखात हों मैं। तोड़ा खोल के दिखा दे। 130 रुपया में। 130 रुपया में। देख सकत हो संगवारी, 130 रुपया में 12 दर्जन। हाँ। के प्रकार के है? एक नंबर चीज है, मजबूती और क्वालिटी नंबर 1। अच्छा, ठीक। तो पूरा ये में एच वाला पूरा हवे लगाथे, है हाँ, यहाँ तोड़ा प्लेन वाले है पूरा। तोड़ा प्लेन वाले है ना? हाँ। चलो ठीक है, अब ये तरफ दिखाई ये तरफ ये भाई कंगन अंगन है वही वाले, हाँ। बोरोसिल के। हाँ। और ये आपके नग वाले है। ये 27 रुपया ले है, ठीक है। और ये है 12 रुपया ले है, आप ला पहली दिखाए हों मैं। जी, जी। है ना, सामने में। चलो। अब एक मंजिला अउ चल गा। चलो, एक मंजिला अउ चलबो जी। तीन मंजिल है वैसे। अच्छा, तीन मंजिल के पूरा दुकान है। हाँ। त थोके वाला मन पूरा ले लाथे कि हाँ चिल्लर वाला मन भी भैया? नहीं, नहीं, होलसेल भाई। केवल होलसेल? बस होलसेल के काम है। अच्छा, त कहाँ कहाँ से ग्राहक आथे आपके पास? ये उड़ीसा है, उड़ीसा स्टेट के आथे। हाँ। ये अपन झारखंड के भी आ जाथे। अच्छा। एमपी वाले भी आथे। हाँ, हाँ। यानी ग्राहक मन कहाँ कहाँ के आथे, हमन ला भी नहीं मालूम। हाँ, 20 साल पुराना तो वैरायटी भी होना चाहिए ना भैया। हाँ, वैरायटी है, अब बिना वैरायटी के काम नहीं बने ना। हाँ, तब आप मन कैसन वाला चूड़ी दिखाहू? अभी एमा के ज्यादा चलत हे। ये 260 वाले है भाई, एक नंबर चीज है ये। अच्छा, ये 260 में के पीस? 42, ये छह जोड़ी है भाई। अच्छा। अब ये का 42 रुपये पड़थे, समझ लिया। 42 रुपया? हाँ। अच्छा। एक सेट 42 रुपये। हाँ, हाँ। अपन का है, 70-80 में बेचो, ज़्यादा नहीं। और ज़्यादा लूटना भी बेकार है भाई। बेकार है, हाँ। ठीक। अपन कम में बेचो ना, सबसे बेस्ट है। और एक डिजाइन ये है, 230 वाले। 230 वाला है। एकर यानी चार चार पीस के है, पूरा 230 रुपया के। अच्छा। ठीक है भाई, ये लाख के है, 240 के पूरा। ठीक है। जी, जी। और एमा के सीप के है, ये है 280 के। 280 के है। ये पूरा ये जो डिजाइन हुआ है, कैसन टाइप के पैटर्न में ये है? भैया क्वालिटी नंबर 1 है गा, फूल वाले है, कमल फूल। कमल फूल के। हाँ, कमल फूल भैया, मोदी जी के नाम के चलत है अभी। वाह, देख सकत हो आप मन डिजाइन ला, बढ़िया। एक नंबर डिजाइन है भैया, एकर 10 कलर है। अच्छा, 10 कलर हाँ, मिली। और मल्टी वल्टी सब मिलही। ये 260 रुपया ले भी है एमा के। अच्छा, ये 260 वाला। हाँ, एक नंबर चीज है ये भी। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ जोड़ी है, है ना? जी। 260 रुपया के। एमा भी 10 कलर है, गोल्डन वोल्डन सब कलर के। पूरा चूड़ी के खदान है यहाँ। हाँ। संगवारी हो, आप मन आहू तो चूड़ी चूड़ी है नहीं। ये 310 वाले भी है। अच्छा, 310। चूड़ा है ये। चूड़ा हरे का? हाँ। हाँ। ये आजकल अभी शादी ब्याह में चलत है। दुल्हन सेट। हाँ, दुल्हन सेट। जी। हाँ, ये सब अभी डिमांड है अभी शादी बर ब्याह में। हाँ, एकर भी 15-20 डिजाइन हे गा। देख सकत हो अपन डिजाइन ला। एक नंबर डिजाइन है भाई रे। हाँ। और एमा के 220 रुपया ले। 220 रुपये वाले। यानी 55 रुपये के एक सेट है। हाँ। मतलब 70-80 रुपये बिकते हैं। हाँ भाई, हाँ। ठीक, ठीक। काय है, ओमन ला भी अपन भैया दू पैसा मिलना चाहिए ना भाई। बिल्कुल। और नहीं मिलही तो का मतलब के भैया? हाँ। और ये भैया और ये जयपुर वाले माल है। अच्छा, ये जयपुर वाले माल है? हाँ, एक नंबर चीज है भाई। अरे वाह, जयपुर के माल हा गोल बाजार ये के। राजस्थान में ज्यादा पहनथे एला। हाँ, अब छत्तीसगढ़ में भी पहने धर। हाँ, लाचा वाचा में भी है। हाँ, हाँ। सब चलत है अभी ज्यादा भाई। जो ज्यादा मतलब डिमांड है वो बिल्कुल आप मन के दुकान में मिल जाएगा। बस, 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 सब मिलही। अब ये पूरा लाइन से एकदम। ये है एकदम सेटिंग वाले है। हाँ। 140 रुपये डब्बा वाले है ये है। अच्छा। और ये है 170 रुपया ले, ये दुल्हन सेट है भाई। ये भी वही है, पंजाबी चूड़ा बोलथे एला। हाँ, हाँ। एक नंबर चीज है, 240 सबसे कम रेट है। 240 में से? हाँ, पूरा। और सबो साइज के मिल जाही? 500, 600, हाँ, हाँ, सबो साइज के। अच्छा। और ये है 450 के। 450 के। एक नंबर डिजाइन है भाई, पूरा तीनों सेट है 450। 150 रुपये में एक सेट पड़त है, है ना? अच्छा, हाँ, ठीक। का है, डिजाइन बहुत है वो एमा के भाई रे, एक नंबर डिजाइन है। ये है 70 रुपये के डब्बा है पूरा। अच्छा। एक नंबर। एक डब्बा 70 रुपया। हाँ, चार ठन हे भाई रे। हाँ। 70 रुपया ले। हाँ। ये सब ये पटरी बोलथे एला, एक नंबर चीज है ये। 70 रुपये के डब्बा है। और ये है 210 के डब्बा है। 210 के डब्बा। ये पूरा। और ये है 220 वाले। ये भी बहुत चलत है भाई शादी वादी में। और ये है 150 रुपया ले है, 150 के। जी। है? तो भैया, आप मन के शॉप में जैसे बात करबो, सबसे कम रेट में और सबसे ज्यादा कितना तक है? 12 रुपया ले, 11 रुपया ले है भाई, ओकर से कम में एकदम कचरा माल मिलथे ना। अरे कोई भी पहनी तो थोड़किन क्वालिटी भी तो होना चाहिए भैया। हाँ, हाँ। ये दे 280 वाले एमा के भैया। अच्छा। ठीक है। ये 280 वाले हैं। हाँ, ये 190 वाले हैं। का है भैया, ज्यादा भी सस्ता एकदम बेकार है ना भाई। क्वालिटी भी होना चाहिए ना। और पैसा ला देखू ओकर बाद में का मतलब के भैया। जी। अब ये डब्बा मन में पूरा रखा है, ते मन हाँ, ये है, अभी ये चलत है भाई, बहुत चलत है ये। कैसे? ये दो, हाँ, 350 के है डब्बा, है ना? और एमा के सबसे सस्ता और बेस्ट क्वालिटी के ये है, जर्किन के। यह 280 के भाई। अच्छा। ये भी बहुत चलत है भाई, एक नंबर चीज है। मैं बतात हूँ, 100 रुपये दर्जन बिकथे यह। ऐसे? हाँ। अरे भैया, 100 रुपये बिकथे ना। हाँ। और वैसे भी कहीं भी लो आप रायपुर में, 60 रुपये दर्जन होलसेल में मिलथे यह। और मोर यहाँ 280 के भाई। जी। क्वालिटी भी होना चाहिए ना भैया। क्वालिटी हाँ, बस। जरूरी है। ये है, एक नंबर चीज है भैया। 460। 460। हाँ। और ये हा अभी चलत हे एमा के 180 रुपया डब्बा। 180 रुपये डब्बा। हाँ, चार ठन रही। एक नंबर चीज है भाई। और ये अनारकली करके अभी नाम चलत हे, 280 के हे ये ह। अच्छा। पूरा छह ठन हे अटक चूड़ी के। एक नंबर चीज है भैया। ये अनारकली के नाम से चलत हे। हाँ, अनारकली। एक आए आगरा में जो है ना, अनारकली शाहजहाँ वाले, वही है भाई रे। वो तरफ के भी देख लेथन। हाँ, हाँ। संगवारी हो, यदि आप मन के और एक डिजाइन अभी ये हा ज्यादा चलत हे, सबसे ज्यादा। ये है 410 रुपये के भाई। अच्छा। वही बोरोसिल में है, एक नंबर चीज है भाई। एकर ज्यादा डिमांड डिमांड है। हाँ, अब्बड़ डिमांड है भैया। अच्छा। ये आथे फटाफट बिकथे भाई रे। तो ये रुकने वाला नो है, ये हाँ, रुकने वाला नहीं है भैया। ठीक। एक बखत आओ, पधारो, उसके बाद में अपना लेके जाओ। हाँ, लेके जाओ। लेके जाओ। ये जो है पेटी लाइन गोल बाजार रायपुर में है संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, यदि आप मन के घर में दुकान होही या फिर नया दुकान खोलना चाहत हो चूड़ी वाला या फेरी में बेचत हो, तो बिल्कुल आप मन आ सकत हो श्री राम बैंगल स्टोर। बस। थोक दुकान हरे हा। और एक ठन एमा के हे 65 रुपया। 65 रुपया। एक दर्जन हे, चार कंगन आठ चूड़ी। अच्छा। एक नंबर चीज है भैया। 65। 65 रुपया। कतना में बेच सकत हे दुकानदार? ओला 120, 130 रुपये में बिकथे भाई। अच्छा, हाँ। ठीक। अब भाई क्या है, अब वो मन भी तो का है, दू पैसा कमाए बर है भैया। हाँ, हाँ, कमाए बर दुकान खोले हो। बस, बस, ऊपर वाले कृपा है भाई रे। जी। और ये है 65 रुपया के। 65 रुपया के है। हाँ। जी, देख सकत हो आप मन ह। यहाँ तो रंग बिरंगे किसम किसम के चूड़ी देखे बर मिलही संगवारी हो, जतना दिखाहूँ समय कम पड़ जाही, मोला ऐसे लगत हे। और एमा के भैया पीतल वाले भी देख ले भैया। हाँ, पीतल वाला भी। ये सोना है 24 कैरेट के, 70 रुपया, ये 80 रुपया के भाई, एक नंबर चीज है वो है। का है, अभी बहुत चलत है, एक नंबर चीज है भैया पीतल में। ये अब्बड़ डिजाइन है भाई, देख ले भाई, ये सब है, ओमा सेटिंग कर लेते हैं। और गिराइक मन आही तो और डिजाइन खोल के दिखा सकथन हमन। जी। है ना? हाँ। ये दे, एमा के भी देख ले भैया, ये 70 रुपया के है दू पीस, और ये है 90 रुपया ले। ये पाली के है भैया, एक नंबर चीज है एकर। हाँ, ये डहर से भाई, और ये है 130 रुपया, बोरोसिल के बारीक चूड़ी वाले। और ये है 120 रुपया के पटरी। ये सब डिजाइन है भैया, पूरा ऐसे करके दिखा दे भाई। भैया, हमर वीडियो ल देख के कोई आत हे, तेखर मन बर का सुविधा है? अरे सुविधा, सुविधा है भैया, आप मन के तो भैया नामे काफी है भाई रे। सब आना जाना सब फ्री। हाँ। जहाँ कार्टून वार्टून जाही, अपन फ्री दे देबोन। अतिक तो सेवा करबोन भाई, जी। खाली नाम बताना पड़ही। मोर मितान चैनल हाँ, मोर मितान छत्तीसगढ़िया करके नाम बताए बर। देवांगन जी के नाम बताए बर पड़ही भैया। ये सब जयपुर वाले आइटम है भैया, बहुत चलत है एमा के। जी। है ना? ये तो सब ये भैया पूरा लाइन से दिखात हो। ये आप उड़ीसा के हो जी? अंबिकापुर। ये है अंबिकापुर के भैया। अच्छा, अंबिकापुर से मन आए हैं। जी। हाँ। जी, देख सकत हो। आप देख लेना भैया, जय मितान में, मोर मितान भैया के। अंबिकापुर से खरीदी करे ला है भैया। तो यहाँ के अपन कलेक्शन देखत हन और कहाँ, अउ का का देख एक मंजिल आओ भाई, आओ, आ जा, दू मंजिल। ये दूसरा मंजिल भाई है। ये सब कंगन है, ये सब, ये गांव वाले मन, शहर वाले मन सबसे ज़्यादा बिकथे। ये ह 27 रुपये के चार, जरकिन स्टोन वाले, एक नंबर चीज़ है भाई। पूरा कंगन के कलेक्शन है। हाँ भाई, फिरोजाबाद के ये सब है। अच्छा। वहीं के फिरोजाबाद के पूरा कलेक्शन है, कहा कंगन ला देख सकत हो आप मन ह। ये सब ये 27 रुपया ले है भैया। पूरा 27 वाला। 50 डिजाइन से ज़्यादा है। और सबो साइज में मिल जाही? हाँ, सबो साइज में मिली। ये ह 35 रुपया ले भैया, फुल स्टोन। फुल स्टोन। 35, सबसे सस्ता रायपुर में। श्री राम बैंगल्स। श्री राम बैंगल। अच्छा। और ये सब डब्बा वाले भैया। अच्छा, ये डब्बा वाला है? हाँ, ये 32 रुपये डब्बा है। अच्छा, एकर, हाँ, 30 कलर है, डिजाइन बहुत है। तो डब्बा वाले, ये खुल्ला वाला में का अंतर है भैया? ये है चूड़ी है, 12 चूड़ी के, और ये है चार चार पीस के कंगन है भाई। अच्छा। तो देख सकत हो पूरा लाइन से यहाँ कंगन ही कंगन दिखाई देत हे। और ये है स्टॉक है भाई मोर, सब दुल्हन सेट के। पूरा दुल्हन सेट के स्टॉक रखे हो। हाँ। ऊपर में। और ये है सब एक एक दर्जन वाले है। ये भी दुल्हन सेट वाले जो आपको नीचे में दिखाया। हाँ, हाँ। ये 180 रुपए वाले है। 180 एक? नहीं, पूरा, पूरा डब्बा भाई रे, सस्ता। सस्ता। और ये का है, 100-100 रुपया, 150-150 में बिकथे। हाँ। ये पूरा स्टॉक है भाई रे। नहाना धोना सब फ्री। भैया, यहाँ जैसे कोई ऑनलाइन बाहर बाहर के आथे ना, हाँ। हर चीज की सुविधा है भाई। अब ऑनलाइन कोई खरीदथे तो हाँ, तो ऑनलाइन में भी वो चल दिही ना, माल ह कार्टून में जाथे। डिलीवरी है? हाँ, सब है एकदम। अच्छा। बाकी नाम से भी एक फर्क पड़थे ना भैया। हाँ, वो तो है। हाँ, मोर मितान करके आही ना, हाँ। तो मैं मिलही जी गिफ्ट विफ्ट जो भी है। हाँ, बिल्कुल। बात वात अपन हिसाब ले जी। तो देख सकत हो भैया बतात हे। ये सब स्टॉक है एमा के, 190 वाले है, एकर 25 कलर है। और ये है एक 150 रुपया ले है, एकर 15-20 कलर है एमा। कलर और वैरायटी के मामला में कोई कमी नहीं है। कमी नहीं है भैया। जी। अरे कमी काहे का भैया, जब इतने साल से काम कर रहे हैं तो उसका तो भैया अपने को वो निकालने चाहिए भाई। भैया कोई जैसे ये 280 रुपया। 280। मोला थोड़ा सा एक करना, हाँ। बताते हो जो हमारे दर्शक मन देखत हो हाँ, हाँ, हाँ। वीडियो ला, हाँ, हाँ। तो मोला थोड़ा सा जानकारी देते हो, जैसे जो मन नवा दुकान खोलना चाहत हो चूड़ी के, ओखर मन ला का टिप्स दहू आप मन हा? वही तो मैं बोला, तो आके पहली देखही, हाँ। और रेट ला समझ लिही। समझही पूरा। अपन हिसाब ले जो भी कुछ है, ओकर बाद में ओला मन में लगही कि भैया हा का बोलत हे, कैसे बोलत हे करके। और क्वालिटी के भी तो भैया वो रहिथे भाई रे, हाँ, हाँ। है ना? भैया, यहाँ कतेक तक खरीदी कर सकत हे कोई आत हे त? अरे भैया, कोई लिमिटेड नहीं है भाई रे, गरीब भी आथे, करोड़पति भी आथे, जैसे आही वैसे मैं यहाँ काम निपटा दूँ। अच्छा। कोई वो नहीं है भाई, का है अपन हिसाब ले बजट कतेक है बेचारा मन के, कैसे है का है, अपन हिसाब ले लिही जी। का है, अपना बंजारी मंदिर से दो कदम आ जाओ, यहाँ हर चीज मिल जाएगा आपको। जी। ये वेलवेट के 2 दर्जन वाले स्टॉक है भैया, और ये डहर रेशम के 2 दर्जन वाले स्टॉक है। जतेक भी लगथे अपन हिसाब ले, ये सब 2-2 दर्जन वाले स्टॉक है भाई। अच्छा। हाँ, 19 रुपया, 20 रुपया, बस, ज़्यादा वो नहीं है। ठीक भैया, फिर। हाँ भाई। बहुत अच्छा लगिस आप मन के चूड़ी दुकान में आन, थोक ये होलसेल वाला जो दुकान है आप मन बस के। भैया, आप मया दया रखना भाई, और गिराहिक मन के भी भाई थोड़ा आप मन के सब सहयोग होता है बस। जी, धन्यवाद भैया। हाँ भाई।